ओ गुला मे ओ मैसेज 15 लाख छ आई अकाउंटस मस हवा कि तू 15 लाख पोजे हो ओ 15 लाख के मि कि छ फोन मस हवा मि के मैसेज सुतु पनि फोन मस 15 लाख छ आई 15 उषा पनि फोन मस ए मेने आ उई सक पर आ उई 15 लाख बि यो छ ठग वनन स जरा हाफ फोन यो ए ना ना बना छ ठग वन पोजे योर जेके बैंक मैसेज या 15 लाख छ आई मोदी सरकार वादा स कर 2014 में 2022 में पोज से सुदु जे आराम बासन मे तीन लोत लोत सुदु जे पने फोन मस باسن الیکشن ٹرین بوٹ یون وول تو پندہ آئی آس مسن الیکشن یون وول اوا اوا یہ کن ہا فون مے تی باسن الیکشن ٹرینڈ شاید یون وول تو تر میں 15 لاکھ باہر باہر ٹرین لوت بہت سیر نے ہاں رٹ سی فون فون دی فون کن ذرا یہ چٹ ہے چھ کے بینک والا کار لون سی گاڑی تم کس نہ پوچھ سے ونا